भगवती प्रसाद श्रेष्ठ धाल कि झीसं म्ह मस्यू। वय्‌कलं नेपाल भाषां पिहां वक्व पत्र पत्रिका मुंकाः छगू इलय् प्रदर्शन यानादीगु जक मखु, नेपालय् सामान्य ज्ञान धइगु सफूया पिहां वल ला मवल ला धइगु इलय्, अर्थात् 2016 सालय् 206 पौ दुगु नेपाल भाषा सामान्य ज्ञान धइगु छगू सेल्लाःगु सफू पिकयादीगु दु। नेपाल सम्बत 1101 स देशं दुने व देशं पिने पिहां वःगु नेवाः भाय्‌या दक्व पत्रिकाया धलः दुथ्यकाः नेपाल भाषा पत्र पत्रिकाया जातः सफू छगू नं पिकयाः च्वछाय् बहःगु ज्या यानादीगु दु। वय्‌कःया दुगाः नांगु कविता सफू छगू पिहां वःगु दु। तर वय्‌कलं बाखं नं च्वः धइगु धाःसा अप्वः मनुखं मस्यू। वय्‌कःया नेपाल सम्बत 77 स थौंकन्हय् लय्‌पति पासा नांगु बाखं छपु पिहां वयाच्वंगु दु। गुगु बाखं व हे पत्रिकाय् नेपाल सम्बत 1140 या प्वय्‌ला सिलागाःया ल्याखय् हाकनं छकः पिहां वःगु दु। थन व हे बाखं न्ह्यब्वये त्यना। थ्व बाखनय् न्ह्यब्वयातःगु विषयवस्तु स्वयाः नं पुलांगु भाषां च्वयातःगु जुयाः सर्वसाधारण न्यंमिपिन्सं पुलांगु नेपाल भाषाया छुं भचा स्वरूप सीकेत अःपुइ धइगु मतिं न्ह्यब्वयागु जुल। न्यने बाखं पासा। जगबदनी स्वयाः मानदेवी दत्याति जक थं। जगबदनी 14 दँ जक फुत। मानदेवी 16 दँस च्वन। निम्ह ज्वलिंज्वल धालसां ज्यू। आखः ब्वं वनीगु नं छगुलिं हे स्कुलस, छगुलिं हे कक्षास, सेक्सन जक फरक। मानदेवी A, जगबदनी B सेक्सनस फोर्थ क्लासस ब्वनाच्वंपिं। जगबदनी स्वयाः मानदेवी भचा सनं सवः। उकिं शनिश्चरबारबलय् न्ह्याबलें धयाथें जगबदनी मानदेवी छेँसः वनाः च्वनीगु। थःवःगु स्कुलय् पाठ नं ब्वनीगु, मस्यूगु मथूगु नं भचा भचा न्यनीगु। ख्यालख्यलि यानाः गफसफ यानाच्वनीगु। स्कुलस हाफ टाइमस छुट्टी जुइवं नं नापं च्वनाः खँखिं ल्हानाच्वनीगु। स्कुल वनेत नं लँसं लाः वःगुलिं जगबदनी अक्सर छेँसः वनाः सःताः मानदेवी नाप वनीगु। धात्थेंया खँ इपिं निम्ह ला व लुसि थें मिलय् जूवः। देपा ल्हातं बजि काकां कौला यानाच्वंम्ह मोतिमाया ढोलमां धयाच्वन। जिं ला धयाबिया छिं मांम्ह नाप खँ ल्हानाबलय् बौम्ह नं वल, निम्हय्‌सिया न्ह्यःने झी भाजुयागु खँ। बजि भ्वाक्क तित्वं खँ ल्हाः वःगुलिं खुपु न्हसुपु बजि तारातुरु कुतुं वल। ख्वाल तुइसे च्वं, न्हाय् छाइसे च्वं, मचा चपतय् बांलाः वः। स्व हे नाइसे च्वं भलादमि मचा। अंग्रेजी आखः ब्वनाच्वंगु घुंघुलि क्लास धाःवःगु थें थ्यन। थपालि पास जुयेवं घण्टाघर नापं च्वंगु स्कुलस ब्वनीगु धकाः खँ ल्हानाः ज्याखँ क्वलछिना थके धुन धकाः अय्‌लाखा त्वनाः व ख्वल्चा क्वसं दिकल। हानं आः व झीसं दिनपति छ्वयेत भिंगु दिं ठीक यायेमाल धकाः खँ ल्हानाच्वं थासं आखः ब्वनाः स्कुलं ल्याहां वःम्ह जगबदनी थ्यन। बजि म्हुतुस तयाः खँ ल्हानाच्वंगुलिं थ्वयागु सल वयागु सल धाये मफुत। क्वथास किताब तये धकाः दुहां वंबलय् ला ढोलमा बुदी कौला यानाच्वंगु खनाः थः व न्ह्यःने वनेवं बियाछ्वइगु छुं खँ ल्हाइ धकाः मांम्हसिके छुं नयेगु हचि मधासे दुरुरुं पिहां वन। अले मोतिमाया ढोलमां धाल, नानी नं ला ल्यासेचा जुल का हला। थ्वयात नं दाजुम्ह नाप छपता लप्तें चाय्‌का छ्वःसां ज्यूगु नि, छाय्? जगबदनी मांम्हं धयागु ला खः, तर बौम्ह मानय् मजू। थपालि तिनि 14 दँ फुत, मचाय् तिनि भचा मत्यंनि धकाः धयादिल। नानी नं आखः ब्वनीगु त्वःलते मखुनि हँ, उकिं छितः दाजुम्हय्‌सिगु जक खँ ल्हानागु का धकाः न्ह्यःने च्वंगु अन्ति कयाः आः व छकल कयादिसँ धकाः अन्तिं अय्‌लाखा हाय्‌कल। मिम्पचाःया बिदा फुइत्यंगुलिं आः व स्कुलस हाजिर जू वनेगु आपालं माली मखुत, न्यवं वने धकाः सदां थें जगबदनी थः पासा मानदेवीया छेँसः वन। चुकंनिसें मानतता, मानतता धकाः सल्तुं सल्तुं थाहां वन। च्वतसं च्वनाः मानदेवी मां परिवारपिं फुक्कं मुंकाः खँखिं ल्हानाः लप्ते सुयाच्वन। मानदेवी मांम्हं लप्ते ग्वपात दत धकाः छिनसि स्वं यानाः निनाच्वन। मेपिं लप्ते सुयाच्वन। गुम्हं छुं सिन्का न्याना हःगु यातु थें च्वं धकाः लागिमिगि चायाच्वन। मानदेवीया क्वथासः वनेत भचा मछिनाः जगबदनी स्वानेया भ्वतुपनिलय् ल्हात दिकाः छपा तुति स्वानेसः लाकाः अथें झ्वातां दनाच्वन। थः पासा छम्ह बाहेक मेपिं सुं म्हमस्यू। छपुचल मुनाः लप्ते सुयाच्वं थासं सुरुसुरु वनेत नं भचा मछिन। अले मानदेवी मांम्हं लप्ते निये धुंकाः क्वथासं हुँ नानी, छिमि पासा अन दु धकाः छ्यलं संकाः भाय् यानाबिल। जगबदनी थःव पासा च्वनाच्वं थास क्वथास सरासर दुहां वन। पासा ला किताब स्वसं न्ह्यलं वय्काच्वन खनी। म्ह गिलिगिलि यानाव थन नं उजुं सुजुं मदं। बल्ल उसिहिं सना हल। मिखा गिलिगिलि यानाव फ्यतुत। थःव पासा जगबदनी न्ह्यःने खन, न्यन, ताउ जाल ला वयेगु? जगबदनी धाल, भचा जाल का, गपाय्सकं न्ह्यलं वय्काच्वनागु। मिम 50 बिरा निन्हु पिन्हु फुइनं झी गबलस सुकुलसौ हाजिर जू वनीगु? मानदेवीं धाल, आः व आसे निराय्, थ्व न्ह्यःने वःगु ह्वलि च्यान्ते फुके का, मज्यू ला? जगबदनी, ज्यू, तर थः व यःबलय् वनीगु ला? मानदेवी, छु याये ले? आः व ह्वलिबलय् वंसा म्ह छम्ह हिफः व देव थें याइ का। जगबदनी धाल, अथेसा ह्वलि मधुंकाः वने मखुत का जि नं। तर थौंकन्हय् ला झीत सुनानं हतपतिं अबिरं छ्वाके फइ मखु। न्हापा न्हापा थें मिसात क्वछुनाव मछाल पहल यानाव वनीपिं मखुत। छाति फर्के यानाव वनीपिं जुइ धुंकल। इपिं निम्ह खँ ल्हानाच्वं थास मांम्ह त्वाक्क थ्यंकल। मांम्ह जगबदनीया ख्वाल स्वयाव धाल, आखः ला ब्वंके छ्वये मखुत, मज्यू ला नानी? छिमि पासा तःवः धिकल जुल, छिपिं ला ज्यू नि। पासाया नामं भोज छकल नि न्यायेके धकाव लप्ते सुयाच्वनागु का। नानी नं भोज वा नइ, न्हसनु च्यान्हु जक मानि। हाकनं लप्ते सुयाच्वं थासं वन। जगबदनी गथे मान तता, केहेँपिन्त माया मारय् याये मते बा धकाव गिजय् याये पहलं धयाच्वन। सुकुलस गबलय् वनी धकाव न्यं वयां भोज गबलय् नकीगु धकाव न्यं वये थें जुल धयाव वनेत दन। मानदेवीं हिसि मदु ध्वगि ख्वाल धकाव ल्हातं ज्वनातःगु सफुलि पुइकल। विश्वलालया थःत ब्याहा यानाबीगु निश्चय जूगुलिं म्ह छक्वलिनि मस्वंसे मज्यू धकाव मनस तयाव थःत ब्याहा यानाबीम्ह मिसाया लखा काव वइगु हितिस वरिपरि प्यू वनीगु। तर थुम्ह धकाव म्हसीके मफुगुलिं निराश जुयाव ल्याहां वये मालीगु। दैव संयोगं छन्हु सुथस अन त्वालयाम्ह थःव हे क्लास फेलो संजोगलाल नाप छम्ह नापलात। अहो मिस्टर, गन झायात्यना? आपालं दत छितः मखनागु धकाव विश्वलालं पासायागु ल्हात ज्वं वन। परस्पर निम्हय्स्यां वार्तालाप ताउ तक जुल। संयोगलालं, अथेसा मिस्टर, थौं छन्हु सुकुल वने लिबाःसां इपिं सुकुल वनेत 9 बजे पिहां वइ, झी भचा निं हुँ पसलस च्वने का, झासँ धकाव ब्वना यंकल। विश्वलालं चुरोट निपु न्यानाव छपु पासायात बियाव छपु थःम्हं च्याकल। चुरोट त्वँतं गफसफ यानाच्वंबलय् चुरोट हे मफुनि कुसा छपात ज्वनाव पिहां वःवःम्ह मिसायात संयोगलालं हुँ का धकाव क्यनाबिल। थौं ला जगबदनीया छेँसं धुमधाम। सबजं नकेगु थाय् ज्वरय् यायेत भनित सना जुल। पुरोहितं साइति बिते जुइन धकाव च्वय्काच्वन। दुजलत थां क्वहां जूगुलिं स्वाहानेस हुल हुल। चुकस मज्जा नकसां बाजं नं थानाच्वन। जगबदनी धालसा थःव पासाया भोजस वने मखंगु झलझल लुमनाच्वन। मिसा मचा हे मखा, वया पासा बिया छ्वइबलय् भोज वनाव व दिनस नापं च्वनाव खँखि ल्हायेगु, ग्वचा साय्का तइगु थास क्वथास च्वनाव मेपिं ग्वचा काःवःपिं स्वया च्वनीगु आदि इमि गबलय् ल्वःलमनी। तर विश्वलालया धालसा हर्षया सीमा हे मदु। थौं जीवन पासा नाप सम्बन्ध ज्वरय् जुइगु, नवजीवन त्वाथलस पलाः तयेगु। जगबदनीया तताजु जुइम्ह लसकुस यानाव दाजुम्ह विश्वलालया क्वथास तयातःगु दु। वया धालसा तताजुम्हय्सिगु ख्वाल स्वये आय् बुयाच्वन। तताजुम्ह धालसा थःवत न्यय्का हःगु दोपट्टा गां तोला पुयाः क्वछुनाच्वन। जगबदनीया ला गय् स्वये गय् स्वये जुयाच्वन। उगु बखतय्स चुकस बाजं थानाच्वंगु नं दीगु पाः। पिने सतकस मोटरसाइकल भ्याताताता सल वल। जगबदनीं ला चलाख दाउ पिकयाव, "ए, स्व स्व, हवाईजहाज हल थें" धकाव छु धाल, क्वथासं च्वंपिं मचात हुर्र पिहां वन। मेपिन्त तःवःधिकःपिं व समिलो वःवःपिं जक झ्यालसं वन। मेगु झ्याल छपत खालि दनि। व झ्यालया न्ह्यःनेसं भम्चा फ्यतुका तःवःगु। उकिं जगबदनीं, "ओहो, गपाय् सल। थौं ला तसकं हे क्वं क्वं हवः थें च्वं, झ्यालं हे खने दु का" धकाः भम्चाया थासं नापं च्वंगु झ्यालया झ्याल कापत खापसं क्यंकाव, "तताजुया नं स्वयादी ला?" धकाव त्वपुयाच्वंगु दोपट्टा उलाव पासापिं निम्हय्सियां परस्पर स्वयाः ख्वाल स्वयाव दंग जुल। बाखं क्वचाल।